पहिले भजन सीख, लारती मांगतो हिंड भीख। भजन केरी धणी मणीन काळे गोळी धाटी देऊ धासणी बाई। पण भजनच कळेनी, काई भजन बोलेची तू? तपस्या कररी ती कोल्हापुरे माई। हा। तम वरकन कसेन गे? हा। तम का धाटे धासण्या। आणि शंकर महाराज केरो, ओती काई उधार वच के लागो आपण पाडाती। हा, कुणसे पाडारो छी तू? केती उधार वच तारो? तार पिढीन काई केची लार, बेट बेटान। ए नया छजापुर काई वात कळच इंदो। नया तो छोड, वोर पोतीन काई कच पूछ। कुण जातेरो छी महाराज को तो काई किये? ओती उधार वेनी कच, केती उधार वच? कुणसो पुराण पूर्ण बोलगो इतिहास तू अब। हा। कते ती कत झंप दिनो। वा, वा, काकरेन धरतीन बोजावे रे जो महाराज। भजन केन कच? हा। लाईने ती लाईन भजन। आवाज अतरा। राजसी यज्ञ लगाई मा। जमतो बोलो। तम कोई कोनी पकड़े। तम लगाए जे इतिहासन म लागती है लारला। हा। बोले तो बोले सिद्धांत। ई विठ्ठल महाराज तो ई वेगळो जी, एकड़ी लंगो बापड़ा, वही आईनी, मनी आईनी। उठालो छु। हा। हा? वा। धोबी का कुत्ता घर का ना घाट का। हो, कत्ती लागो कोनी बापड़ा, एकड़ी एकड़ी चरतो हिंडो, घोड़ो चरतो। भजन केन कच? हा। भजनेर एक जोश रच, जोशे बराबर होशन कंट्रोल रखाणू पड़च, भजन अभ्यास करणू पड़च। कोनी, विठ्ठल महाराज तो बोलो कोनी, जो बोलो कोनी, शंकर महाराज बोलो जो बाई बोली कस। तू काई बोलो? तू काई बोलो? काई चणार भाजी कोड़े नाही। शंकर महाराज बोलगो, भजन वेज गो कच। हा, वन बोलीच गो, बाई बोली, बाई आंगेर बोली कोनी। विठ्ठल महाराज, शंकर महाराज दीच बोले। तोन काई तो यादो बादो आवच काय को शंकर महाराज, तू गप र। हा। श्रीनिवासन पद्मावतीर वाया वेर टेमे पर बास खर्चा के कन लीदे वन तो इकेर। निगाण वर गुरु कुण छ जेन पूछ लाय। भजन करेवाळा, भजन या कचे। पत्थर को कितना भी पीसो, वो कभी मैदा नहीं हुआ। वा रे वा। पत्थर को कितना भी पीसो, वो कभी मैदा नहीं हुआ। क्या बात रे। सावित्राबाई से टक्कर लेने वाला मर्द अभी पैदा नहीं हुआ, कच बाई। वा वा। ये सीख जाओ बाईर ज्ञान। हा, सीख जाओ। कोनी, आपण पाडा आपण नाका तो कुण किये भा? मग काई केगी? हा। छो गोत चव्हाणेर नाम केगी, 12 गोत पवारेर नाम केगी, सात गोत राठोडेर नाम केगी, हो। 12 गोत वडत्या जादावेर नाम केगी, हा। 13 14 27 पाडा भुक्या छबा, बाला भिका भाई भाई। सगाई किदे माई माई। थूक पडता रे डाडी रे माई। कसेन केगे? वो सगे भाई वेते, बालान भिका राठोड वेते। हा। पेदा राठोड, चिन्ना राठोड वेगे। रिकॉर्डिंग कर लो, काम आय के नहीं भी। यूट्यूब चाल रही मुणा। ये साणे से ये तांडे वाला गप छोड़ रहे, लोग तो मारन दे बेटस। हमार सामने चाले देनी सो। ए, चाले। जेर मने पर जको चाले देनी। हा। वो बाई कत्ती बोलीच वो रांग तम पाडनो। हा। अर वो भिया कत्ती बोलोच वो रांगेरो तुलेनु, लारेरो बोलेर छे। वा, वा। हमार साब हनु कच। हावनी। काई कच? बेटा। हो। संडासेन बेटो। याडी की। संडासेन बेटो। हा। तो बेटान याडी काई कच, बारक्या से बेटान। हा। बेटा। आंगे सरक। बेटा। आंग सरक, लार अंगार पडोस। याडी कच। हम गावण्या भी ऊच काम करणो। आंग जाणो। वाते ती के देणु कत चुकगोच। हा। महाराज चुक भी जाच नी। हा नी। चुकगो जेन वाते ती करणो, भजन आंगेरो लेणो। लेणो, लेणो। हम भी। पण महाराज घणो दूर डगरो शंकर महाराज। तो अतरा दूर न जायर। लार कोच कोनी। हा नी। सराप को कोनी। वा रे वा। और मातो फुटो जो को कोनी। वन कराडी ती मारे जो को कोनी। हा। काईच को कोनी। वन वरदान काई मळी को जो कोच कोनी। केनी, केनी। अन शंकर महाराज कसे के कोच कसे, ई काई करेन आयो काई, हमारी भाजी तोड़ेन आयो काई, चणार भाजी उकड़ेन आयो को। हा। अरे गावण्या। टोळी लेन आय साटा। अरे गावण्या छी काई पामण्या छी। गावण्या छी काई पामण्या छी। मुकाबला लगाडो इंदु। हाव। भारी आज बोले मुकाबला। हा। देश सारी सत्यानाश कर अंगार लगाना के। वा, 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 मुकाबला। मुकाबला नंबर 1 छे। हा। मार मुकाबला देखन बोलायचे कोनी महाराज तम। हा। तमार मुंडे कीड़ा मीड़ा कानी भच, भच, भच पड़ते भी। वा, वा। हावे, सेवा भाईरो नंगारा छ। आणि इंदुर कोरोना देखन जबगीच काय को पटापट न पाडनो कोरोना आता आणि। कोरोना वेते कोनी को एक जबके देखो सा। अरे गावण्या छी काई पामण्या छी। गावण्या छी काई पामण्या छी। ए साडी कर भेस बिया सत्संग करा। ए गुरु कर भेस आणि गुरु ज्ञान लेला। गावण्या छी काई पामण्या छी। गावण्या छी काई पामण्या छी। ज्ञानी कन बेस रे वेंडो ई सतशंकर। वा, वा। गुरु कन जा। ज्ञानी कन बेसतानी गुरु ज्ञान लेल जना पछ तोन ज्ञान प्राप्ति वस। वा, वा, वा। सत्संगेम बेस आचो आचार विचार आवस। हा। आचो आचार विचार आज महाराज। हा? स्टेज मंडपे लागणार। भजन करस तो। आंग पद्मावती बनन, श्रीनिवास बनन ऊ आयच, पद्मावती बनन ई आईच। हा। अन आंग ओर वाया होच, आज तिरुपतीर माई बेटोच। अरे वा। खर्चा केकन लिदेच, एक मातेन 1 रुपया लेतानी फेडू छू करके तमार मातोन मुच्चे समरन मेलरो छोटो। अतरा केतो आयेनी तमुन। मातेर मुच्चोन डाडी तमार एकड़ती समरन वाट लगाडरोस। हा। बालाजीम कुण छ? श्रीनिवास। वा, वा। कळच काई भजन येऊन, दोड भजन आऊन। वा, वा। पाळे लाग डिमकीन फोन कर दे लाग, धांशा लाग, भारी स्मार्ट, स्मार्ट, स्मार्ट। हा, लगाओ मुकाबला। फाटा तो झलाव मार हाते फोड चुंदर दोईरो। हा। येर फोड पहिले, केवढी गोई खेतेम सोयाळो। एक बाई अभ्यास करे जत्री कळच काई तमने? हा। ओर माई एक चार ना तो बोलेरो छ काई औकात माकन। बोलनू नी, बोलनू, बोलनू। गावण्या बणे चानी आपण। हरी? हा। शंकर महाराज कत छोडगो जत चार वाते के दूचुन म भजन आंग करू। हा, ओर आंग बोलनू दोई। चुको जेन केर जरूरी छ कोनी महाराज? हा, जे रे। कत चुकेच। हा। केन जरूरी, केन आंग भजन लेर छनी? अच्छा, अच्छा। पचा? ओर आंग भजन बोलनू। ओर आंग भजन बोलनू। विठ्ठल महाराज आंगल। केवढीच कोणती लागो? ओर आंगल नी। न शंकर महाराज सामू लागो, न एवढी लागो, केवढी कोनी लागो। हा। अब जे घंटा बोले छे, महाराज, दूर मेरे से देना को बैठ जाऊं। हो। वेला वेला ती दी फेरो काढना कोच, कांज न फेरो काढे वाळो छ। कोनी मामा, 12:30 बजे लगा परबाती। परबाती 12:30 लगा मामा केनी छोडे छे। हा। पण तम विषय पकडो, फक्त विषय पकडो तम। जेर जेर को, जेर जेर लगाओ। हम 12 लगा बोला छा, विषय पकडन बोलो, विषय लगाओ। बस है। ए भाई। चालेल महाराज, चालेल। कते लगा चालेल, वते लगा चला मा। हम थकेला छा गाडी, पण लोकूर गाडी बंद पडगीच, तम काय तो सदारण दो। लोकूर बंद पडगी। हा। हम तो धकेल पट्टी कर रे छा, लोकूर बंद पडगी। जना हरी। वा, वा। 12 महिना गावडी बणाई छू, म भजन छोडगी ती। हाव नी। महाराज बी ओर आंग बोलोच। बोलोच, बोलोच। पण 12 महिना गावडी बणाई ती। वा। शंकरेन बछडा बणाई ती। हो। तोर हाटेम लान वेचाई ती। वेचाई, वेचाई। ऊ कुण लिदो? वा रे वा। महाराज बी चुकन बोलगो। हावत। ऊ गावडी खरीदी करे वाळो चोळ राजा वेतो। वा रे वा, वा, वा। शंकर महाराज। हाव। मनक्यान चुक चुकेनी करे कोनी, चुकीर पुतळा छ। वा, वा। गावडी। सेवा भाया काय वना वनार मेलगो ची रे हेट पापी आळो। एक एक डिझाईन पड रे भगवान। अरे, काय, काय, काय बोलत देखा नी परबाती मारे, मारे। के शंकरेन बछडा बणाई छू, 12 महिना गावडी बणाई छू, तोन हाटेम ले जान वेचाई छू। पण मारे सारू तू बेटो तपेन। वा। कयो दनेती भूको मरन। शाबास। जना जेवण खरायन तोन आई छू। आई छू रे। फिर वो तो भजन छोड देन करगी ती मा। हा, वा। पचा चोळ राजा लान गावडी वेचे, कतरान वेचे बा। हा। वेचे तो वेचे। वा, वा, वा। काई गावडी धनवान छ। पुण्यवान। येर दूध पीदे तो शक्ती आवच। हा। येर दूधेती बलवान वच केन चोळ राजा पसंदेती खरीदी कर लीदो। वा, वा, वा। खरीदी करी तो चोळ राजा, चोळ राजा कन वेतो गोपाल नामेरो बाया। शाबास। हमें कनी महाराज। नाम केदारी छू महाराज, शंकर महाराज। केजो नी। चोळ राजा गावडी खरीदी कीदो जो वेंकटेश पुराणेर वात बोलो छी तू। वा, वा। अन वेंकटेश पुराणेर वात छ। हा। अन केरी पूछो तो यू वात होतच छ। वा, वा, वा। चोळ राजा गावडी खरीदी कीदो। शाबास। वोर कन बाया वेतो गोपाल नामेरो। हा। ये मा घाडो मोठो जगमाता। ये मा घाडो मोठो जगमाता। ए चोळ राजाना पाडो जागो। ए बोल, बोल, बोल। ए भिया। ए देखा गोपाळ रावाचा भाना। ए दूधा देरी होता भागा। ए मा घाडो मोठो जगमाता। दनेती दन, दनेती दन, दनेती दन बीतन जा रे। वा, वा। आज गावडी छ सुंदर करन केन गावडी लेलदो। लेलदो। से गावडी दूध दपणन, ई गावडी दूध देनी। वा रे वा, वा। ई गावडी दूध देनी। फोटो आन दूध देनी। शेर गावडी दूध काढला, पण ई चोळ राजा लिदो छो खरीदी, जो ई गावडी दूध देनी, गावडी काई कर? हा, वा। चोरीती, हा, वा। खाडू कच, मंदा कच महाराज, ढोरूर। ढोरूर, मंदा। खाडू कच। मंदा। हा, हमार कन खाडू बी कच न वही कच। ढोर खाडूर माई चरती र से गावडी, चर छोड देन गोपाल एक जाग बेट र। वो खाडू मायन, खाडू मायन चोरी ती, चोरी ती, चोरी ती, चोरी ती गावडी जान। हा। विष्णु भगवानेन काई हद्दी गुरमेली ती। हो। वोर ऊपर जान हुबर जाव। वा, वा, वा। वोर ऊपर जान हुबर जाव, ऊपरे ती सेड छोड दूध। हा। दूधेर धार ऊपरे ती छोडना, हेटे ती मुंडो फाडा विष्णु भगवान। शाबाश। हेटे ती मुंडो फाडा। हा वा। अरु ब्रह्म काई गावडी बणतो। शाबाश। ऊपरे ती दूध छोडना, हेटे ती मुंडो फाडा, सट्टा दूध वोतच खाली कर्यावतो। घरेम कती त? घरेम देनी। हा? विचार किदो। चोळा राजा किदो रा विचार। ये, ये, ये। ए भाई बोलो गोपाला छोरा ना। ए यमा खांडो मोठो जाता। यमा खांडो मोठो जाता। पाछा। हाव। गोपाल, वा, वा। एक दन राजा पूछो, गोपाल, काई बात छ? से गावडी दूध देरी छ के लागो, ई गावडी दूध देरी कोनती। हा। महाराज छोडगो जत विषय केरी छु, वोर लार बोलेर मार धर्म का। पण सजको छोडगो। पण सराप कु मळी, केर मळी, काई वेगो क जको। हा, कळी कोनी नी महाराज, हम छोडगोच। हा वा। जे सरी करे आंग जायवाळा छ। हम लक्ष देरे छा तमार भजने सामू। तम काई घाबरी पडो मत। तम काई घाबरी पडो मत, तम काई काई बोलरे छो, कत चुकरे छो, हम लक्ष देरे छा। हा। म चुकरी छु कोई तम केते जाओ। केणो, केणो। वन भजन कस। गोपाल, हाव। से गावडी दूध देरी छी, गावडी दूध का देरी कोनी? वा। सवारी गावडीन दूध देनी को तो तोन दंड छ क लागो। हा। चमका नाको, बायान चमका नाको राजा। वा, वा। कच नी, राजा बोलच दळ हालच, गरीब बोलच डाडी हालच। राजारो चालरो। राजारो अरबट र जना। हा जना, गोपाल नाम। सवार गावडी दूध न दिनी तो तोन दंड छ क लागो। वा रे वा, वा। घोरा पाडो गोपाला छोरा ना। बोल, बोल, बोल। ए जगा लेला खाडू रे घोरेला। ए खाडू माईती जा रे भगवान। ढोला तो ए यमा खाडो मोटो जगा मारे। खाडू माईती टळाना जारी तक। ए विष्णु देव करा जाना हुबी जे। ऊपरेती दूध छोडी रो। यमा खाडो मोटो जगा मारे। शंकर महाराज होतरा तोही बोलो बिचारो। हा। उ एक शब्द बी कोनती। वा, वा, वा। पुराणेर बात। हा। आणि काई केरोच? हा। बकुला देवी के लागो आंगेर जन्मेम कुण वेती केणो? हा। पिंगला वेती पिंगला। हा। अन रामे कन आई ती। हा। सीतान रीस आई ती। हा। ये टेमेन अंतर नीन जगान वाते करेवाळ कुण छ बाई के रामेन पूछी ती। वा, वा, वा। हा? सावित्राबाई केणो? केणो। अन 13, 14, 27 पाटार खबर कुण केणो? हो। जना? हा, हा। खाडू मायन, खाडू मायन, खाडू मायन, चोरी ती, चोरी ती, चोरी ती जाली, वर नजर वोपर पडरी। पडगी, पडगी। गोपाल नामेर बाया, हा, लाल, लाल। मन क लागो राजा, हो, चोळ राजा क लागो सवार दंड लुचू, तोन दंड घालूचू कोच, काई करचन क लागो फांसी सजा देना के क लागो मन मारिये। गावडी दूध कशेन देरी? गावडी दूध का देरी कोनी करन केन? लारा, लारा। खाडू छोड दिनन वन, वोर ऊपर नजर फेकतो रो। वा, वा, वा। चोरी ती, चोरी ती, चोरी ती, खाडू मायन, खाडू मायन, खाडू मायन जान। हद्दी पर हुबरन। हद्दीर ऊपर हुबरन, ऊपरे ती दूधेर सेड छोडरी। हेट विष्णु भगवान। अन हेट विष्णु मुंडो फाड मेलो। हा। तू असो चोरी करी छी, राजा पाती मन दंड दरारी छी केन पकडो कराडीन मातेर माई। हा, मारेन गो। गावडीन मारेन गो, गावडी होटो सरगीन विष्णु भगवानेर मातेम पडी, मातेम। पडी। या। हा। मातेर माई पडगी। पडी। गावडी होटो वेगी। गोपाल मूर्छित। विष्णु भगवानेर मातेम कराडी पडगी। हावा। आ? हा, गोपाल मूर्छित वेन पडगो। गोपाल मूर्छित वेन पडगो, लोईरो खाळिया जाय लागो, लोईरो खाळिया। काई ठेमा लायो भगवान। ये विष्णु देवेन कराडी माराना। ये काई लोई जावा दारो दारे। ए गोपाला मूर्छित रावेला। दाना डूबी दारो भगवान। गोपाल मूर्छित वेन पड़गो, दन डुबगो। गावडी घरेन आवगी। दन डुबगो तो गावडी हुबरेनी। हव। गावडी एक एक, एक एक, एक एक घरेन डगरगी। राजा विचार किदो। चोळ राजान चिंता पड़ेला। अरे गावडी तो से डगरी आई। गोपाल नामेरो बाया आयो कोनी के लागो, गावडी दमणी डगरी आई, वात काई फरक पड़गी के लागो। वा, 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 वा। वात? हा, काई फरक पड़गी? काई फरक पड़गी, का कोनी आयो गोपाल? केन चालो जंगले। हा? वा, वा, वा। चोळा राजा रे शोध लगाना। ए, बोल भिया, आ ढोलक्या। ए गोपाल आयेनी घरेना। ए काई टेमाला ए भगवान। जना चोळ राजा, हाव, शोध लगाऊं के लागो, का कोनी आयो गोपाल। वा, वा। केन चलो जारो, चलो जारो, चलो जारो, जंगलेर माई हिंडतू, हिंडतू। हाव। चोळ राजा, गोपाल नामेरो मूर्छित वेन पड़ो। बाजू देखतो। विष्णु भगवानेर लोई धरन चलो जारो। वा, वा। मातेर माई कराडी उतर मेली विष्णुर। वा, वा। गोपाल मार मेलो। हाव। आना। वा रे। जाताणी चोळ राज बाप रे के लागो। वा, वा, भगवान। ई तो श्री हरि छ। हाव। ई तो के लागो विष्णु भगवान छ। अच्छा, अच्छा। ए भगवान, हाव। ई गलती माती वेगी छ। वेगी छ। मन क्षमा कर। वा रे वा। मन माफ कर। म दंड दूचू कोचू गोपालेन जना ऊ कराडी मारोच के लागो, ई गलती मार छ। वा रे। मन माफ कर के लागो, क्षमा कर केन विष्णु भगवान कन हाथ जोड़े हुबरगो चोळ राजा। वा, वा, वा। जना विष्णु भगवान को, ए वेंडो, हा। तू चाय कर मन मारे लगाडो छी, वा। म तोन अतरा पर क्षमा करे वाळो छेनी। छेनी। तू आंग के लागो आकाश राजा वेन जन्म लीस। हा। अन तार पेटेम के लागो पद्मावती छोरी जन्मिये। वा रे वा। आज म विष्णु छू, हा। सवार म श्रीनिवास बणे वाळो छू, आंगेर जन्मेम के लागो म श्रीनिवास बणे वाळो छू। हा। अन आकाश राजा तोन पद्मा जन्मे वाळो छ। हा। जना श्रीनिवासेरो पद्मारो वाया वे वाळो छ। वा, वा, वा। कारण केन? हा, वो श्रीनिवास वत वात देन, विष्णु भगवान वात देना को, शाबाश। चोळ राजा होटो डगरी आयो। हा। पण आंग। दोई महाराजेर केर छ। शाबाश। वर मातेम कराडी पड़गी, कशेरो औषध लगाडे ना आराम हो। कुणसे दवाखाने लेगे, कतले जान पट्टी बांधे का? पूछो रे, बाई केरीस नी तमने। हा। तम लगाडे जो विषय छ, मार होते ती मार मने ती म कोती बोली। वा रे वा वा। आ? कुणसो मलम लगाए? कुणसो औषध लगाए? हा। जना वर वाशी वेगो। कुण लान दिनो? वकी तो वकी गावडी, कतरा रुपयान वकी इतरा के कोनी। भजन बोले ना आंगेच, भजन बोले। हा। पाळे, पाळे। वा, वा, हमार ढोलकी आजू धाशी आजो भी। जना, वा, वा। आंग कच भजन अब। एक रे। आ? हो। आंग आकाश राजा। आकाश राजा एवढी। चोळ राजा जान आकाश राजा बनरोच। हा। आणि एवढी? हव। ई विष्णु जान आंग श्रीनिवास बनरोच। बणेवाळो छ। आणि छोरी लक्ष्मी आंग। शाबास। पद्मावती बनरीच, पद्मावती। जना, येन भजन कच है। भिया, तोना भजन बोलेरो सिखाऊं छो, बेटी भाई रे, तोना सिखाऊं छो। तोना भजन बोलेरो सिखाऊं छो, बेटी भाई रे, तोना सिखाऊं छो रे। ए विष्णु, ए विष्णु हुटो देख भगवान। ए चलो जारो जंगल झाडीना। तोन पुराणा बोलेरो सिखाऊं। इतिहास बोलेरो सिखाऊं। ठाली वाते करू नी मा। वा, वा, वा। साकी शास्त्र कुनी मा। हा, वा। लाईन लागी करंग तो छोडू नी। हाव। बराबर। माकन साकी शास्त्रे खूब भरी वेरी। भरीच, भरीच। कोनी मा पुराण धासेदा। हटले बेसान वाते करजू नको। हा। बराबर। अरे, हाव। लाईन जाय। कळगोस। सांभळरेस लोक ज्ञानी ध्यानी छ, घणे साणे छ। पब्लिकेन कळगोस केरो भजन केवडी जारो। केवडी जारो। अरे वा। कुण काई लाईन पकड़रेस। हा वा। कुण काई पटरी छोड़न डगर जारेस। अरे वा वा वा। तोन भजन बोलेरो शिकाऊं छु, बेटी बाई ती तमनुन थुकाऊं छु। शाबास। सावित्राबाई भजन कररी छ। वा वा वा। हा? ई घबरान चलो गो, शंकर महाराज कती चलो गो कोई। चलो जारो वो तो जंगले मा। वा, बोल, बोल। अरे भिया। ए कयो दाना जारे रा बेदाना। ए इतिहास बोलेरो सिखाऊं रे। थोड़ा भजन बोलेरो सिखाऊं रे। डूंगर दडिया हिंडरो, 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 कयो दन वेगे। वा, वा, वा। बकुळा, हो। बकुळा देवीरो भेट वेगो। शाबास। बकुळा देवी भगवान। हव। गोदेम बसार लीधी। शाबास। मारो बेटा, हो। मारो सोनो, शाबास। ए बेटा, तू कतेती आयो? हावा। तू कुण छी? कती तारो नाम? मारो बेटा बण जा। हावा। मन वचन द कलावो। The, the, the. मार हाते पर हात the. The. तू मारो बेटा बण। मारे कन तार मातो कु फुटो? वा रे वा। तोन कुण मारो? वा, वा, वा। बकुळा देवी। हाव। ओन बला लीधी कन। चिंतन करे लाग। वा रे वा। कन बला लीधी? असे पूछे। कन बला लेतानी बकुळा देवी श्रीनिवास के नाम पडियो। वा रे वा वा। पहिला कृष्णा, कृष्णा केरी। हाव। पछ? लारती। लारती श्रीनिवास के नाम पाड़ी। ओत नाम पड़ो जोरो। श्रीनिवास के नाम पाड़न, हाँ। गोड़े पर बसार लीधी, हाँ। माथे पर हाथ फेरे लाग। शाबाश। याडी, हाँ। मार भी याडी बाप कोई छेई कला। वा रे, वा रे। मन भी बाल बच्चा कोई छेई बेटा। मन भी गणगोत छेई। मारो भाग्य छ। वाह, वाह। तू मारो बेटा बणजो, हाँ। म तारी याडी छु। वा रे वाह। मन छोड़न कनाई मत जो बेटा, या कनाई छोड़ू नी। मती जायस। याडी कनाई छोड़ू नी। वाह। वचन द कना हाथे पर हाथ दिनी बकुळा देवी। दिनी, दिनी रे। हाथे पर हाथ दिनी। वाह। हाथे पर हाथ दिनी। हाँ। खुश वेगी। वाह, वाह। संतोष तृप्ति आय लागी याडीन। वाह, वाह। मारो बेटा आवगो मन केन। केन। पछ ओ टेमे पर। वाह रे वाह, वाह। या मन भूख घण लागरी छ के लागो। वाह। घण दनेती भूको छु, भूख घण लागरी कना। वाह, वाह। बेटा, हाँ। खाणो खाल केन खरारी छ। खरावच। खरावच जेर पछ कांकेर माई बाण लेतानी श्रीनिवास येडेन जारो छ, येडेन। येडिया येडो रामेची काय रे येडिया। ए येडिया येडो रामेची काय रे। ए हराणी रो येडो रामेची काय रे येडिया। ए हराणी रो येडो रामेची काय रे। ए पिला बाणा कांके मालेची काय रे येडिया। ए पिला बाणा कांके मालेची काय रे। हनु कोवलेर या सुंदर आवाज चावच। हाव। ना समाजेन मीठो लागच। ताल चावच। भजन करते जाणो। हो, हो। और उल्लेख केते जाणो। वा रे वा वा। येडो रमतो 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 जंगलेर माई हिंडरो हरी। हाव। आणि हरणीर डार आई। शाबास। हरणीन। वा रे वा वा। बाण तोले तोलेर माई। तोले तोले। शैली लेताणी पद्मावती। आरी ओडी। श्रीनिवासेर भक्ति। वा रे वा। करती करती। हाव, फूल तोड़े ना। भक्ति करती करती जंगलेर माई फूल तोड़री ती महाराज। वा रे वा वा। शंकर महाराज बोलगो का ये बात है? कोणती को? बोलगोच का? हा। बराबर है। एर के गोच? ये सांभळ मेले से। बराबर, बराबर। हा, हा। पछ? हा। हरणीरो येडो करतो करतो। करते करते। वो छोकरी शैली भळगी। हा। शैली भळगी जेर पछ। शाबास। काई सुंदर रंग रूप छ। हा। ई काई काई आच छ के लागो। हरणी सरीकेरो चाल चलन छ। केन। ये छोरी ती के लागो मारो वाया कर तो कशेक न विये। वा, वा, वा। केन श्रीनिवास, वा, वा। वो छोरीन जातानी वात केरो छ। शाबास। वो शैली, हाव। राजकुमारीन जातानी तू वाते करे तार काई धैर्य छ केन भाटाती माररी छ, भाटाती। अरे महाराज। भाटाती मार दिनी। देख। जना वो भाटा ले लेतानी, वा, वा। वो छोरी ध्याने माई घरेन आवच। हाव। घरेन आवच जेर पछ। शाबास। बेटा तोन मारो कुण? कुण मारो? बकुळा देवी केरी श्रीनिवासेन, बेटा तोन मारो कुण? वा, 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 वा। याडी, हाव। जंगलेर माई के लागो शैली लेतानी एक महाराणी सरीक छोरी आई ती के लागो। पण। वो छोरी ती वाते करे टेमेर वो शैली से भाटाती मार दिनी के लागो, मार मातो फुट गोच। वा, वा, वा। पछ, हाँ। वो छोरी ती मार वाया करणु या। शाबास। वो छोरी ती मार वाया। वाया लगायेर छ। करणु करन केन। याडीन मेलरो छ। श्रीनिवास वो याडीन केरो छ। वा, वा। वो याडी। हो। पोती काढूचू, पंचंग काढूचू, पोती काढूचू, पंचंग काढूचू केन आकाश राजार नगरीन जारी छ, आकाश राजार नगरीन। जारी छ। से केगो कच महाराज। वा, वा, वा। आकाश राजार नगरीन जारी छ। हाव। आ? वा, वा, वा। पोती काढेरो छ, पंचंग देखेरो छ, पंचंग देखाड़ो छो काई, पोती देखाड़ो छो काई के? वा, वा, वा। वो याडी हातेर माई ओलडा लेलदी छ। शाबास। ओलडा सो लेलेतानी जो पोती पंचंग करती करती नगरीन जारी छ, नगरीन। जारी छ। जना? वा, वा, वा। आकाश राजा नगरीन जारी छ, याडी बोला रे काय बोलत। ए आकाश राजा नगरीन जारी रे। ए पोती पंचांग होतो केरी ता। ए वा रे वा, वा रे। हुबरगी छ। वा, वा, वा। ए बाई, हो। तू कतेती आईची? कुण छी केला? तू कुण छी? ए बापू। जना वरो पतो के दिनी छ। हा। तो केवडी आईची? राजा, तू तप मारेस नी कुता कूचू के लागो। वा, वा, वा। तू गलत काई तप मारेस नी तो? हा। म कूचू। केवाळ छू। मारो बेटा के लागो श्रीनिवास। हा, हा। तार बेटी पद्मा छ। पद्मारो श्रीनिवासेरो नातो जोड़ेरो छ के लागो। अरे वा। जना, हा। राणी राजा केरे छ धन्य के लागो हम, मार बेटी भी वरज भक्ति करच के लागो। वा, वा। अन ई मातोश्री के लागो हमाकन मार बेटीर तो आई। वरा ले सारू आई छ। हव। वया सारू, वा रे। आचो दन देखन डिग्री बाई के लागो। शाबास। अन तार छोरान मार छोरी देना काचा छोरी। दे। आकाश राजाती वचन लिदी छ। बोल, बोल। ए वा। ए केरे काना रे खर्चा लिदी छ। ओ छोरारो वाया कीदी। केरे काना रे खर्चा लिदी। जना, आचो दन देखन डेगरिया के लागो, मार छोरीर, अन तार छोरार वाया करना काकेन राजा महाराजान बला लिदे झरी। शाबाश। पण मार एक पॉइंट छ। वा, वा, वा। केरे कन कतरा खर्चा लिदी, हव। अन श्रीनिवासेर बकुळा देवी वाया कीदी। वाया कीदी। हा? वा, वा, वा। केरे कन? वा, वा, वा। कतरा रुपया लिदी। हव। अन ओर छोरीर। हव। आणि छोरार वाया कीदी। वाया कीदी। पचा? बराबर। ऊ श्रीनिवास, हव। बालाजीन कुप्यो। वा, वा। आपण मातो कसेन समरामाचा। हा। अन खर्चा देवाळो कुण छ? देवाळो कुण छ? पिसा कुणसो फिटो कोणती? हाव नी। आणि फिटे सारू काई लेवाळो। कळा कळा ना हम काचा। वा रे वा वा। आणि अतेक, ओतेक, अतेक, ओतेक, अतेक, ओतेक। लढाई मारजू गरज आहे। वा वा। कैसा देश वैसा भेष। अरे वा। देसारू पुराण हनु लईनेती बोलो तो चार मनक्यान कळीच आवच। कळच, कळच। हा? वा, वा, वा। केताणी? वा, वा। बाई पोरी वो केरी छ। शाबाश। बाई लईन तो बोलरी छी, ठीक छ। पण हमारो भी काई तोई। बोल। एक चार शब्द के लागो।